नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 406गुया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नाप लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु यः मदन दाइ धाःगु म्ये नं यानाच्वना। यः मदन दाइ, यः मदन दाइ। लिक्क छकः स्वयादिसँ, छि गन झायेत्यना। लिफः छकः स्वयादिसँ, छि गन झायेत्यना। छितः नापलायेत जिपिं ल्यूल्यू वयाच्वना। छितः नापलायेत जिपिं ल्यूल्यू वयाच्वना। मय्‌जुपिं गुलि बांलाः हिसि भय् ब्यूपिं, मय्‌जुपिं गुलि बांलाः हिसि भय् ब्यूपिं, छाय् नापलाः वया परी थें ज्याःपिं हाय, छाय् नापलाः वया परी थें ज्याःपिं। लिफः छकः स्वयादिसँ। वइपिं छता खँ कने धकाः जिपिं नापलाः वइपिं लय्‌सं नापलात गुलि भाग्यमानी जिपिं। ख्यालि जुजु छि मदन कृष्ण। ख्यालि जुजु छि मदन कृष्ण। जिपिं न्यागः मणिफेदी वना वया। जिपिं न्यागः मणिफेदी वना वया। न्यागःमणि छिगु छेँय् भ्वय् नया वया। न्यागःमणि छिगु छेँय् भ्वय् नया वया। लिफः छकः स्वयादिसँ। मय्‌जुपिं जिगु जन्म छेँय् वना वल रे। मय्‌जुपिं जिगु जन्म छेँय् वना वल रे। थ्व खँ न्यनाः सत्य जिगु मनय् स्वां ह्वल रे, मनय् स्वां ह्वल रे। मय्‌जुपिं जिगु जन्म छेँय् वना वल रे। मय्‌जुपिं जिगु जन्म छेँय् वना वल रे। थ्व खँ न्यनाः सत्य जिगु मनय् स्वां ह्वल रे, मनय् स्वां ह्वल रे। छि नाप किपा कयाः क्वथाय् वयेगु मन जुल रे, क्वथाय् वयेगु मन जुल रे। छि नाप ल्हाः ज्वनाः प्याखं हुले रे, छि नाप ल्हाः ज्वनाः प्याखं हुले रे। लिफः छकः स्वयादिसँ। नाप च्वनाः झी सकलें किपा काये मज्यू ला? नाप च्वनाः झी सकलें किपा काये मज्यू ला? मदन दाइया ल्हाः ज्वनाः प्याखं हुले मज्यू ला? प्याखं हुले मज्यू ला? नाप च्वनाः झी सकलें किपा काये मज्यू ला? नाप च्वनाः झी सकलें किपा काये मज्यू ला? मदन दाइया ल्हाः ज्वनाः प्याखं हुले मज्यू ला? वा रे वा मय्‌जुपिं, वा रे वा मय्‌जुपिं, जवंखवं ल्हाः ज्वनाः नापं च्वना, जवंखवं ल्हाः ज्वनाः नापं च्वना। किपा काकां लय्‌लय्‌तातां प्याखं हुले वा। किपा काकां लय्‌लय्‌तातां प्याखं हुले वा। लिफः छकः स्वयादिसँ, छि गन झायेत्यना। लिफः छकः स्वयादिसँ, छि गन झायेत्यना। छितः नापलायेत जिपिं ल्यूल्यू वयाच्वना। छितः नापलायेत जिपिं ल्यूल्यू वयाच्वना। मय्‌जुपिं गुलि बांलाः हिसि भय् ब्यूपिं, मय्‌जुपिं गुलि बांलाः हिसि भय् ब्यूपिं, छाय् नापलाः वया परि थें जाःपिं हाय, छाय् नापलाः वया परि थें जाःपिं। लिफः छकः स्वयादिसँ। थ्व थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल उदाय् सः धाःगु लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु शेयर व लाइक यानादीत इनाप यासें थौंया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ नापं बुद्ध जीवनी ज्याझ्वः न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरज्यूपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकसितं थ्व ज्याझ्वःसं लसकुस यानाच्वना। थौं बुद्ध जीवनीया पाः खः। थ्व बुद्ध जीवनी न्यनाच्वनादीपिं नं सकसितं लसकुस यानाच्वना। थौं जिं बुद्ध जीवनी अन्तर्गत बुद्धया इलय्‌या छम्ह भिक्षुणीया बारे न्ह्यथने त्यना। व खः किसा गौतमी भिक्षुणी। आः किसा गौतमी भिक्षुणी गृहस्थ बलय्‌या जीवनी गथे च्वं धकाः सीके झीसं। किसा गौतमी छम्ह श्रावस्तीया छगू सेठ कुलय् जन्म जूगु खः। तर चाहिँ नि लिपा वनाः इमिगु पौपिनिगु कुल स्यनावन धायेमाल। अले इपिं भचा गरिब जुल का। अले व ल्यासे जुसेंलि छगू श्रेष्ठी धइगु सेठया परिवारय् ब्याहा जुल। अले ब्याहा ला जुल, तर अन चाहिँ इपिं गरिब, व भौमचा जूम्ह किसा गौतमी गरिब धकाः यक्व हेपय् याइगु, हेला याइगु जुयाच्वन का। वइ भाःत छम्हस्यां जक माया याः, मेपिन्सं हेला याइगु। अले लिपा गबलय् तक वया मचा नं मरु। लिपा मचा दुत काय् हे बुल का। काय् चाहिँ तसकं बांलाःम्ह, लक्षण लाःम्ह थें च्वं मला, एकदम स्यां माया याः। काय् छम्ह दसेंलि वइ अन छगू प्रतिष्ठा हे बढे जुल का, काय् मचाया मां जुसेंलि। दक्वस्यां मानय् नं याना ला। अले थुकथं वया न्हिपुक जीवन बिते यानाच्वन का। तर गथे गथे आः वया दुर्भाग्य धाये ला छु धाये ला, वया काय्मचायात छगू कुदृष्टि लात धायेमाल का आः ला। व काय्मचा छम्ह प्यात मरु, छगू चसेंनिसें ल्वचं कयाः मन्त। का वया काय् स्वयाः वया थःथम्हं तुं भाग्यमानी ताय्‌का च्वंम्ह किसा गौतमया तसकं हे दाह जुल, तसकं हे दुःख जुल। ओहो, थ्व हे मचां यानाः जि थन थथे च्वने फु खः। मतलब वया मां जुइ जुइ का, थः मचा काय् मरुसेंलि मखु ला। नकतिनि न्यासि वनाः खँ ल्हानाः लय्‌ताये सःम्ह मचा। टुकु टुकु न्यासि वनाः लय्‌ताये सःम्ह मचा, हिस्सा दइच्वंगु ताके। तसकं दुःख जुल। वया मातृशोक धइगु नं कम मजू, मांपिनिगु दुःख धइगु नं मखु ला मचातय् लागि। अय् जुजुं जुजुं व ख्वख्वं ख्वख्वं उइ थें जुल। अले व मचा ला मदये धुंकूगु मचा वया यंके माल धकाः छेँजःपिन्सं धाल, स्वाभाविक हे जुल। व ला का, व मचा वया यंके धकाः ला झन हे तातय् जुयाः, उइ थें जुयाः मचा बेकुं च्यानाः होश हे मदय्‌क पिहां पिहां जुल का व। अले न्ह्याथाय् वनाः नं व लँय् दक्वसित थ्व मचायात छकः वासः यानाबी का रे, थ्व मचायात छकः वासः यानाबी का रे धकाः धाः वनीम्ह जुल का व। थः लं फिनातःगु व त नं होश इस मदये धुंकल वया मखु ला। उइत ला दक्वस्यां उइ उइ धाइगु जुल का। छेँय् नं च्वंगु मखु, वया मचा छम्ह पाछायाः जुयाच्वंगु दु, जुयाच्वंगु दु। सुं त्वःतल कि थ्व मचायात वासः यानाबी, सुं त्वःतल कि थ्व मचायात वासः यानाबी धकाः धाइगु। अले यक्वस्यां खन का वइत त्वालं त्वालय्। खन, सुनानं धाःसां नं छिमि मचा थ्व मदये धुंकल धाःसां नं सुयां खँ हे मन्यं, पत्याः मयाः। थ्व थथे सीम्ह मचायात वासः याये धकाः हालाच्वनीगु ला छ अथे गयाम्ह छ धकाः चाहिँ धाइ मखु ला। धाःसां वं तेरे मयाः। अथे जुयाच्वन, जुयाच्वन। अले छम्ह अन अथे लँजुवा छम्ह भतिचा व बुद्धि दुम्ह धायेमाल का, छम्ह बुद्धि दुम्ह छम्ह मनुखं खन। अले आः व ला ओहो, थ्व ला मचाया लागि तृष्णाया कारणं ला व ला उइ हे जुल। आः सुनां वइत वासः याइ, वइत सुनां दया याइ धकाः बिचाः याःबलय् भगवान बुद्ध लुमन का वया। थ्व ला भगवान बुद्धया कालय् जूगु घटना मखु ला। अले भगवान बुद्ध लुमंसेंलि आः थ्वइत सुनां खँ न्यंके नं फइ मखु, बोध याये नं फइ मखु। आः थन लोकय् भगवान बुद्ध हे छम्ह जक दु। वइत खँ थुइके फुम्ह, न्यंके फुम्ह धइगु मतिइ वयाः वं मचा ब्वयाच्वंच्वंम्ह किसा गौतमीयात धाइ का। मय्‌जु, छं आम मचाया वासः मेपिं सुनानं यानाः नं जीके फइ मखु। आः जिं छम्ह स्यू, थन झीथाय् भगवान बुद्ध बिज्यानाच्वंगु दु, जेतवन विहारय् च्वना बिज्यानाच्वंगु दु। अन वनाः छन्त भिं हे जुइ थें च्वं का जिं स्वयेबलय्, छकः वना स्व, भगवान बुद्ध हे छकः नापलाः धकाः चाहिँ धकाः धयाः वं भगवान बुद्धयाथाय् यंकाबी का। अले भगवान बुद्धयाथाय् नं थ्यंसाथं वं वन्दना यानाः पालि प्वपुयाः, का रे भगवान शास्ता, जिमि मचायात वासः याये माल। भगवान शास्ता, छपिसं जनि थथे वासः यानाबी फु धाःगु न्यना धकाः जनि व थथे उइ ताल हे हल मखु ला। आः भगवान बुद्धं नं सिल, व छु जू, उइ मानसिक दुःख जू जुल थ्व। उइत छु याये माली धकाः चाहिँ स्यू भगवान बुद्धं ला। अले थ्वया घटना यानाः भगवान बुद्धयात छम्ह मनोरोगयाम्ह नं विशेषज्ञ धकाः नं धाइ का मनूतय्‌सं। अले भगवान बुद्धं चाहिँ नि, हे छिमि मचा ला थथे सीधुंकूम्ह नं म्वाइ ला, ए थथे धयाः मेपिन्सं थथे सुनानं थथे ब्वः मब्यू। आः उइत थ्व मनोपरामर्श बीमाल धइगु हिसाबं अले। अय्‌सा मय्‌जु, छं चाहिँ नि छथाय् वनाः, छेँय् वनाः, शहरय्, थन गाउँ शहरय् गन वनाः चाहिँ नि तू छम्ह कया हिँ। ए, व तू छम्ह ला जिं याकनं हे कया हये नि धया। मखु, मखु, तू छम्ह जक कयां मगाः कि, व छेँय् सुं हे मनूत मसीगु जुइमाः। सीथाय् छेँय् च्वंपिनिगु मज्यू धकाः धाइ। अथे धाइबलय् ज्यू का धकाः वनी का, व ला न्ह्यागु यायेत नं तयार मखु ला, उइ मचा जक म्वाकेगु खःसा। अले अन शहरय् छेँय् वनाः वं तू छम्ह धकाः फ्वनी मखु ला, तू छम्ह, तू छम्ह बीत ला न्ह्याम्हं तयार नि। अले ब्यू वइबलय् थन छेँय् सुं सीगु दु ला धाइन। छाय् मरु धकाः, जिमि बायु दकि ला म्हिगः तिनि सिधः धाइ। हानं मेगु छेँय् वनी, जिमि ला थःत न्ह्यः मां मरु धाइ। हानं गुम्हेसित ला थ्व प्यन्हु तिनि दत मरु धाइ, न्यान्हु तिनि दत मरु धाइ, ग्वदँ न्ह्यः मरु धाइ। मला सुं हे मसीगु छेँ ला गनं हे मरु वल। व ला न्हिच्छि चाःहिलाः नं छेँखापतिं वनाः नं गनं हे छेँय् चाहिँ नि थन छेँय् सुं हे सी मरु धाःपिं वं मखन। अले वइ ला छगू किसिमं गजब हे जुल। थ्व छु जू थ्व? सुयां छेँय् सुं हे सीपिं मरु धाल, मसीपिं मरु धाल। गुम्हेस्यां म्हिगः तिनि सित धाल, गुम्हेस्यां बाछि दत धाल, गुम्हेस्यां खुला दत धाल, गुम्हेस्यां काय् धाल, सित धाल, गुम्हेस्यां मां सित धाल, गुम्हेस्यां सु सित धाल, छु जू थ्व? अले तिनि मतिइ वल, मस्त काय् म्ह्याय् सित धाःपिं नं यक्व हे दु। अले भतिचा वं थुल थें च्वं का। सीगु धइगु दक्वसियां सीमाः खनी का धकाः चाहिँ नि वइत भतिचा थुल। अले अनं सरासर लिहां वनाः भगवान बुद्धयाथाय् वन्दना याना यात। अले भगवान बुद्धं का छं तू हये फत ला धया। मखु भगवान, जिं तू हये मफु। आः व तूया नं छुं ज्या मवः धकाः जिं सिल भगवान। जि चाहिँ छःपिनिगु हे शरणय् वये। सुयां छेँय् नं सुं हे मसीगु धाल, मरु जुयाच्वन। अले भगवानया खँ, किसा गौतमीया खँ न्यनाः भगवान बुद्धं धयाबी। अय्सा छं थः हे जक काय् सीगु धकाः बिचाः यानाच्वंगु खला। आः चाहिँ संसारय् दक्वं हे सीमाः धयाः चाहिँ नि सिल खला। उकिं थ्व संसार धइगु अनित्य, थः याकःचा हे वइ, याकःचा हे वनी। थ्व चाहिँ नि धात्थें ध्रुव सत्य धइगु थ्व हे खः। उत्पन्न जूगु विनाश जुया वनेमाः। सलंसः दँ तक म्वानाच्वंपिं सुं हे मरु धकाः चाहिँ थुइकल। उलि जुसेंलि वइ चाहिँ दुनेंनिसें छगू चेतना चायावल धायेमाल का, अनित्य धइगु चाहिँ चेतना वल वइके। अथे जूबलय् भगवान शास्ता, अय्सा चाहिँ नि जिं थ्व आवंलि जिं थ्व ख्यः, थ्व मचाया छगू काजक्रिया सिधय्काः जि थन हे भिक्षुणी जुयाः भगवान बुद्धया उपदेश न्यनाः मन शान्त यानाच्वने भगवान धकाः चाहिँ नि वं थः मांया ज्या सिधय्काः लिपा भगवान बुद्धया भिक्षुणी शासनय् व नं भिक्षुणी जुइ का। भिक्षुणी जुयाः वइत किसा गौतमी भिक्षुणी अथवा किसा गौतमी स्थविरा धकाः चाहिँ नि धाइ। अले व गुबलेंनिसें व भिक्षुणी जुल, अबलेंनिसें वं तसकं हे अध्ययन यायेगु, अभ्यास यायेगु, अभ्यास धइगु ध्यान भावना यायेगु। चाहिँ एकदम तल्लीन जुयाः एकचित्तं ध्यान यायेगु यात। विदर्शना ध्यान यायेगु यात। अले व यायां, यायां, यायां हे वं चाहिँ छगू पहिला सोतापन्न मार्गफल प्राप्त यात। अनंलि लिपा निर्वाण पद प्राप्त यायेगु फु अरहत्व हे फल प्राप्त यात। अले थुकथं भगवान बुद्धया शासनय् भिक्षुणीपिसं नं मिजंपिसं थें अरहत जुइ फु धइगु चाहिँ छगू मेगु उदाहरण थ्व नं खः का। थुकथं हे भगवान बुद्धया शासनय् आपालं मिसापिसं नं अरहत पद प्राप्त यानाः निर्वाणगामी जुयावंपिं दु। अले वसपोल किसा गौतमी भिक्षुणी अरहत जुइ धुंकूसेंलि वं चाहिँ नि चीवर, अन पांशुकुल चीवर धइगु जक धारण याइम्ह। पांशुकुल चीवर जक वइ पुनीम्ह। पांशुकुल चीवर धइगु चाहिँ मेपिसं वांछ्वयातःगु ज्यालय् मजूगु कापःया जक ह्वनाः टुक्रा टुक्रा स्वानाः चीवर दय्काः तीम्ह का व। अले अयात रुच्छ चीवर धाइ का। अले रुच्छ चीवर जक पुनाच्वनीम्ह जुलिं वइत रुच्छ चीवर धारण याइम्ह मध्ये अग्रम्ह किसा गौतमी हे खः धकाः भगवान बुद्धं अग्रस्थान बियागु दु का। अग्रस्थान धइगु झी नाप नाप एपिसोडय् नं आपालं अग्रस्थान प्राप्तपिं भिक्षु भिक्षुणीपिनिगु बारे कने धुन। छुं नं विषयलय् विशेषता प्राप्त याःपिन्त बीगु भगवान बुद्धं थःम्हं घोषणा याना बिज्याःगु चाहिँ नि अग्रस्थान पदवी खः का। पालि भाषां एतदग्ग पदवी धाइ। आः थ्व किसा गौतमी भिक्षुणीयात नं थुकथं भगवान बुद्धं बोध यानाः अर्हत्व लाभ याये फुम्ह जुल, अय् धइगु निर्वाणगामी जुल का व फल। उकिं झीसं जीवनया यथार्थ सीकेगु कुतः नं याना हे च्वनेमाः धइगु चाहिँ नि थ्व बाखनं क्यनाच्वंगु दु का। भवतु सब्ब मंगलं। थौंयात थुलि हे क्वचाय्के। साधु, साधु, साधु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया खँत कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज व युट्युब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत हाकनं छकः इनाप यासें आः धाःसा ज्याझ्वःया चिचाहाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिङ कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। वय् ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित धायेगु खः। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसित ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व दिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् 3 सासलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय् मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किसतिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिथालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिसं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुमां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु यानावइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याकावइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। कसाः मिसा व युवा पुचःया न्हूगु ज्यासना पुचःया नां घोषणा। कसाः मिसा पुचः व युवा पुचः घोषणा सभा यानाः न्हूगु पदाधिकारीपिनिगु नां घोषणा नेपाल संवत् 1146 थिंलागा नवमी 2082 साल मंसिर 27 गते शनिबाः कसाःखेयः दल्लु आवासय् याःगु दु। कसाः तःधं गुथिया नायः अशोक ज्योति कसाःया सभानायःसुइ रबिन्सन कसाःजुं न्ह्याकूगु थुगु ज्याझ्वलय् कसाः मिसा पुचःया नां घोषणा ल्यज्या पुचःया कजि मैत्रीमान कसाःजुं यानादीगु खःसा युवा पुचःया नांया घोषणा ल्यज्या पुचःया कजि सुरज कसाःजुं यानादीगु खः। थुकथं हे कसाः मिसा पुचलय् निर्विरोध रूपं त्याःपिं नायः अमिता कसाः, न्वकू प्रमिला कसाः, मू छ्याञ्जे रत्नकमल कसाः, छ्याञ्जे रूपा कसाः, दांभरि रमिता कसाःपिं खः। थुकथं हे निर्वाचित पदाधिकारीपिन्सं सल्लाह ब्याकाः च्याम्ह दुजःपिं रसवन्ती कसाः, रिना कसाः, सुलग्ना कसाः, निरन्तर कसाः, निरा कसाः, नुजिना कसाः, सरिता कसाः व गुणवती कसाःपिन्त ल्यःगु खः। थुकथं हे कसाः युवा पुचः निर्विरोध निर्वाचित जुयादीपिं नायः सुमिन रत्न कसाः, न्वकू प्रविधि कमल कसाः, मू छ्याञ्जे रियान कसाः, छ्याञ्जे शिरीष कसाः व दांभरि प्रलिसा कसाःपिं खः। थुगु पुचःया मू दुजः जुयादीपिं चिरागमान कसाः, राहुल कसाः, पुसन कसाः, रिजुल कसाः, प्रजुन कसाः, विदर्शना कसाः, लहना कसाः व श्रीकृति कसाःपिं खः। कसाः तःधं गुथिया न्वकू आनन्द वीरसिंह कसाःजुं लसकुस न्वचु बियाः न्ह्याकूगु थुगु ज्याझ्वलय् मिसा पुचःया निवर्तमान नायः बिना कसाः, युवा पुचःया निवर्तमान नायः राज्ञा कसाःपिन्सं नं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। कसाः मिसा पुचःया न्हूम्ह नायः अमिता कसाः, युवा पुचःया न्हूम्ह नायः सुमिन रत्न कसाःपिन्सं सकसितं सुभाय् बियादीगु खः। निवर्तमान नायः बिना कसाःजुं न्हूम्ह नायः अमिता कसाःयात हिसाब किताब लःल्हानादीगु खः। ज्याझ्वःया अन्त्यय् कसाः तःधं गुथिया नायः अशोक ज्योति कसाःजुं न्हूगु पुचःया दुजःपिन्त मार्गनिर्देशनया नापं वय्कःपिनिगु कार्यकाल सुथां लायेमा धकाः भिन्तुना बियाः सभा क्वचाय्कादीगु खः। स्थापित मिसा पुचलं हेल्थ क्याम्प तइगु। स्थापित मिसा पुचःया ग्वसालय् मिसा ल्वय् स्तन क्यान्सर, मेमोग्राफी टेस्ट व पाठेघर क्यान्सर, एचआर, एचपिभी टेस्ट सम्बन्धी प्याकेज मू डिस्काउन्ट अफरय् हेल्थ क्याम्प 2082 साल पुस 5 गते शनिबार खुन्हु जुइत्यंगु दु। थुगु स्वास्थ्य क्याम्पय् जाँचय् यायेगु मन दुपिन्सं स्वापू तयादीत दुनुगलंनिसें पुचलं इनाप याःगु दु। पुस 2 गतेया दुने हे नां दुतिनादीत नं इनाप याःगु दु। जाँच यायेगु थाय् नेपाल क्यान्सर केयर फाउन्डेसन, ताल्छिखेल 15, 7 दोबाटो यल, ई सुथय् 9 बजेनिसें। स्वापूया निंतिं अञ्जला स्थापित, 9841733645 व अप्रिला स्थापित, 9841662975 यात स्वापू तयादीत इनाप याःगु दु। श्री हे वज्र नैरात्मा देवी गुह्येश्वरीया पुजा यायेगु दिं। हरेक दँया थिंलागाः दशमीया दिंयात मालख्वः दिसिया रूपय् कयावइच्वंगु दु। थुगु दँय् थुगु दिं 2082 साल मंसिर 28 गते आइतबार लानाः थुगु मालख्वः दिसि पुजा महायानी बौद्धतय्सं हनेगु याःगु दु। थुगु दिनय् महामञ्जुश्रीया साधना सफल जुयाः श्री हे वज्र नैरात्मा गुह्येश्वरीया दर्शन लाभ जूगु न्हिया रूपय् हनावइच्वंगु दु। थुगु दिनय् गुह्य पुजाया तःधंगु दिंया रूपय् बौद्धपिन्सं कयावइच्वंगु दु। थुगु दिं धइगु स्वनिगलय् बुयावइच्वंगु लःया बहाव बन्द जूगु दिं कथं नं कायेगु यानातःगु दु। स्वनिगलय् बुयावइच्वंगु लः बन्द जूगु हुनिं यानाः हे स्वनिगलय् बस्तीया स्थापना यायेत सफल जूगु खः। उकिं बस्ती उदय जूगु दिंया रूपय् नं थुगु दिंयात कायेगु यानातःगु खने दु। थुगु दिनय् खास यानाः वज्रयानी बौद्ध धर्म ख्यःया नेवाःतय्सं थःथःगु आगमय् गुह्य पुजा यायेगु ज्या नं यानावइच्वंगु दु। तर थौंकन्हय् थुकथंया ज्या म्हो जुया वःगु दु। थुगु दिनय् दिसि पुजा न्यायेकाः परिवारजनपिं नापं च्वनाः पुजा याना वयाच्वंगु खः। थुकथं थाकुलि नापं च्वनाः गुह्य पुजा यायेगु धइगु हे प्रज्ञा ज्ञानया साधना यायेगु खः। ज्ञानया साधना यायेगु दिंया रूपय् नं थुगु दिंयात उत्तम दिं कथं नालेगु यानाच्वंगु दु। श्री मञ्जु देवाचार्ययात श्री हे वज्र नैरात्मा गुह्येश्वरी देवी दर्शन बिया बिज्याःगु दिंया रूपय् नं थुगु दिंयात कायेगु यानातःगु दु। आः वयाः थुगु दिंयात संवरोदय दिसिया रूपय् रूपान्तर जुया वःगु कथं कायेगु याना हःगु दु। महानगर दिवसय् उदाय् बाजं गुरुपिन्त हनेज्या। 31क्वःगु महानगर दिवस 2082 या लसताय् नेपाल संवत् 1145 दँ थिंलागाः दशमी 2082 साल मंसिर 28 गते आइतबाः, मंसिर 29 गते, 28 गते आइतबाः येँया राष्ट्रिय सभागृहलय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् येँ महानगरपालिकापाखें 235म्ह परम्परागत बाजं गुरुपिन्त नगद 30,000 तका देछानाः हनेज्या याःगु खः। गुँलाबाजं व्यवस्थापन व संरक्षण संघपाखें सिफारिस जुयादीपिं 26गू त्वाःया छम्ह छम्ह गुरुपिन्त हनेज्या यायेगु झ्वलय् उदाय् वर्गया बाजंया गुरुपिन्त नं हनेज्या याःगु दु। उगु गुरु हना ज्याझ्वलय् परम्परागत बाजं गुरुपिनिगु हनेज्यापाखें महानगरपालिकां गौरव महसुस जूगु महानगरपालिकाया वक्तापिसं थःगु धारणा तयेगु झ्वलय् हनादीगु दु। उगु ज्याझ्वलय् गुँलाबाजं व्यवस्थापन व संरक्षण समितिया नायः अमीरमान शाक्य, ज्यापु महागुथि नेपाः येँ महानगर समितिया नायः पञ्चनारायण महर्जन, नेपाल खड्गी सेवा समितिया नायः रञ्जिता खड्गी लिसेंया वक्तापिसं महानगरपालिकां गुरुवर्गपिन्त हनेज्या याये धुंकाः सरकारपाखें संरक्षण काये खंगु अनुभूति जूगु धारणा तयादीगु दु। उपप्रमुख सुनिता डंगोल, सम्पदा व पर्यटन समितिया कजि आशामान संगत, समितिया दुजः, कार्यपालिका अन्तर्गतया समितिया कजिपिन्सं हनेज्या यानादीगु खः। बौद्ध विदुषी सुमति गुरुमांजुया प्रवचन। बौद्ध दर्शनया ज्ञान उदाय्‌तय्‌सं क्वातुक हे कयाच्वनेमाः धकाः म्हिगःया पूर्वजपिन्सं थीथी द्यःपिनिगु साधना यानाः दर्शन ज्ञानं परिपूर्ण यानाच्वना वइच्वंगु खः। तर थौंकन्हय् धाःसा उकथंया दर्शन ज्ञान आर्जन यायेगु ज्या म्हो जुया वइच्वंगु दु। थौंकन्हय् बौद्ध विदुषी सुमति बज्राचार्यजुं बौद्ध दर्शनया ज्ञानं जाःगु प्रवचन थीथी थासय् बीगु ज्या याना वइच्वना बिज्याःगु दु। थ्व हे झ्वलय् रत्नकीर्ति महाविहार अध्ययन मण्डलं मखंबहालय् जूगु सूचनामूलक, ज्ञानमूलक, बौद्धिक ज्याझ्वःया झ्वलय् बोधिचित्तं धर्ममूलम् शीर्षकया प्रवचन ज्याझ्वः नेपाल संवत् 1146 दँ थिंलागा नवमी 2082 साल मंसिर 27 गते शनिबाः बियाबिज्याःगु दु। वसपोल गुरुमांजुं महायान बौद्ध धर्मय् बोधिचित्तया महत्व गुलि तक दु धइगु विषयत कःघानाः प्रवचन बियाबिज्याःगु खः। बौद्ध विदुषी सुमति बज्राचार्यजुं थःगु प्रवचनया झ्वलय् झी म्वानाच्वनागु धइगु हे सकल प्राणीपिन्त हित यायेगु निंतिं खः। उकिं झीके बोधिचित्त उत्पत्ति यायेगु भावना याये माःगु खँय् बः बियाबिज्याःगु दु। वसपोलं धर्म धइगु हे बोधिचित्त खः धकाः नं धयाबिज्याःगु दु। महायान बुद्ध धर्म सकसितं थुगु धर्म प्रचार यानाबिल। महायान बुद्ध धर्म धइगु हे बुद्धो भवयं जगतो हिताय खःसा स्थविरवाद बुद्ध धर्म अनित्य दुःख अनात्मा खः धकाः धयाबिज्याःगु दु। वसपोलं थःगु प्रवचनया झ्वलय् बोधिचित्तं झीत हरेक ज्याखँय् प्रेरणा बियाच्वंगु दु धयाबिज्यासें बोधिचित्तया निगू प्रकार दुगु खँ कनाबिज्यासें थुगु निगू प्रकारया बोधिचित्त धइगु प्रणिधि बोधिचित्त व प्रस्थान बोधिचित्त खः धकाः धयाबिज्याःगु दु। वसपोलं बोधिचित्त उत्पत्ति यानाः न्ह्यानाच्वंपिं धइपिं हे बोधिसत्वपिं खः। उकिं झीसं बोधिचित्त उत्पत्ति यानाः न्ह्यानाच्वन धाःसा हे बोधिसत्वपिं जुयाच्वनी धयाबिज्यासें बोधिसत्व धइगु नं निगू प्रकारया दुगु खँ न्ह्यथना बिज्यासें छगू आदिकर्मिक बोधिसत्व व मेगु अवैवर्तिक बोधिसत्व खः धकाः कनाबिज्याःगु दु। आदिकर्मिक बोधिसत्व धइपिं नकतिनि नकतिनि जक बोधिसत्व उत्पत्ति यानाच्वंपिं क्लेश चित्त बाकि दनिपिं खः। आदिकर्मिक बोधिसत्वपिंके न्यागू क्लेश बाकि दया हे च्वंगु जुयाच्वनी धकाः नं धयाबिज्याःगु दु। थुगु प्रकारया बोधिसत्वपिं राग, द्वेष, मोह बाकि हे दुपिं खः। आदिकर्मिक बोधिसत्वपिं गुगुं नं इलय् हिला वना च्वनीपिं खः, स्थिर जुयाच्वने मफुपिं जुयाच्वनी धकाः नं धयाबिज्याःगु दु। वसपोलं अवैवर्तिक बोधिसत्वपिं धइपिं क्वातुक थःगु धर्म ज्वनाच्वनीपिं खः। थःगु धर्मयात त्वःताः पिहां मवनीपिं खः। बोधिचित्त फैलय् जुजुं बोधिचर्या याना वया च्वनीगु खः। बोधिचित्त उत्पत्ति यायेत दान मयासें मगाः। थुगु त्याग चित्तयात वृद्धि याना वनेत हे दान बीगु ज्या खः धकाः धयाबिज्यासें जीवनय् शीलया तःधंगु महत्व दुगु खँ नं कनाबिज्याःगु दु। नांजाःम्ह वरिष्ठ मूर्तिकार बालकृष्ण तुलाधर मन्त। नांजाःम्ह मूर्तिकार बालकृष्ण तुलाधर 91 दँया उमेरय् नेपाल संवत् 1146 दँ थिंलागा खस्ति 2082 साल मंसिर 24 गते बुधबाःया न्हि मदुगु खः। वय्कलं उगु इलय् शहीद गेटय् च्वंगु जुजु त्रिभुवनया झ्वाता लिसें शहीद गंगालाल, दशरथचन्द्र, धर्मभक्त व शुक्रराजया झ्वाता दय्कादीगु खःसा थ्व वय्कःया महत्त्वपूर्ण सिर्जना खः। वय्कलं थःगु इलय् महत्त्वपूर्ण आपालं झ्वाता दय्काः झ्वाताया ख्यलय् बिस्कं कथंया प्रख्याति हासिल यानादीगु दु। वय्कलं तिनख्यःया सैनिक मञ्चय् च्वंगु खुम्ह सिपाइँतय् झ्वाता, भोटया प्यकालय् च्वंगु त्रिभुवनया झ्वाता तकं दय्कातःगु खःसा झ्वाता दय्कादीगु झ्वलय् हे वय्कलं शोभा भगवती च्वंगु गणेशमान सिंहया झ्वाता लिसें त्रिमूर्ति लक्ष्मीप्रसाद देवकोटा, लेखनाथ पौडेल व बालकृष्ण समया झ्वाता वय्कःया कलाकारिताया ज्वः मदुगु नमुना खः। विक्रम सम्वत् 1992 येँया यर्खा त्वालय् बूम्ह तुलाधरया प्यम्ह काय् व स्वम्ह म्ह्याय् दु। वय्कःया काय्‌पिं महेश तुलाधर, राजु तुलाधर व श्याम तुलाधरपिं खः। वय्कःपिं नं मूर्तिकारया ख्यलय् च्वन्ह्याःपिं मूर्तिकारपिं खः। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। अथे यानाः उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु थ्व ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज व युट्युब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भरोसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु स्वया जक धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। स्वया जक गागु खःसा किपा हे स्वयेवं गात। छन्त स्वयेत छथाय् वया, छन्त स्वयेत छथाय् वया, छन्त स्वये मगात। स्वया जक गागु खःसा किपा हे स्वयेवं गात। स्वया जक, स्वया जक, स्वस्वं स्वये मगात। छंगु नुगःयागु खँ नं जितः छकः धयाब्यु रे। छंगु नुगःयागु खँ नं जितः छकः धयाब्यु रे। छंके दुने तने धुन जि, छंके दुने तने धुन जि, छं हे लुइका ब्यु रे, छं हे लुइका ब्यु रे। स्वया जक गागु खःसा किपा हे स्वयेवं गात। स्वया जक, स्वया जक, स्वस्वं स्वये मगात। जिके वया जिके दुने जितः छकः स्वया ब्यु रे। जिके वया जिके दुने जितः छकः स्वया ब्यु रे। जि धइम्ह छं गथे खन, जि धइम्ह गथे खन, जितः थुइका ब्यु रे, जितः थुइका ब्यु रे। स्वया जक गागु खःसा किपा हे स्वयेवं गात। स्वया जक, स्वया जक गागु हे मखुत। आहा, थुकी ला जि गुलि बांलाक वल खनि ला? धात्थें खनीबलय् झन बांलाः जू। छंगु मिखा ला झन। अँ, गुलि हाय्‌का जुइ फु जि। धात्थें धयागु खः। का जि वने नि, जितः ला लिबाये धुंकल। हँ? वनेगु ला? आः से रे। थ्व नं यंकि। थुलिमछि जिं गय् यानाः यंकेगु? थ्व हे छन्त बीत ला वयागु खः नि जि। थ्व जिं छन्थाय् वयाः काः वय्‌क मज्यू ला? जि वने नि। स्वया जक गागु खःसा किपा हे स्वयेवं गात। छन्त स्वयेत छथाय् वया, छन्त स्वयेत छथाय् वया, छन्त स्वये मगात। स्वया जक गागु खःसा किपा हे स्वयेवं गात। स्वया जक, स्वया जक गागु हे मखुत।